ए हंसथे ना, त गुस्सा कम हो जाथे। अच्छा, ये बता, कहाँ गे रहे? कहाँ जाऊँ? टीवी देखे ला गे रहेंव। टीवी देखे, काखर घर गे रहे? सरपंच घर गे रहेंव। कहाँ हे सरपंच ह गा? आज के बाद कहूँ सरपंच घर गे, दे त लाठी दे ना, कहाँ हे लाठी गा? हैं? एक ठा लाठी दही ल उखान, जैतखाम ला उखान के हन दंव काय लगा। आज के बाद बिल्कुल नहीं जाने दे। काबर नहीं जाबो? काबर जाबे? काबर नहीं जाबो? मोर घर में का चीज के कमी, तेला बता। टीवी ला ले नहीं सकत हस, अउ बात करत हस। एकरे डोकरा मन दे रहिन हे भांटो, माँ कसम। एक ठो 8-10 साल हो गे रहिस, डुप्लीकेट टीवी, अइसे शटर वाले। ए कान के, कहाँ के? हमर मइके के। देख तो दाई, कितना झूठ बोलथे, माँ कसम। अब ए गला के हे? मोर मइके के। अब ए कमर के हे? मोर मइके के। अब ए गोड़ के हे? मइके के। अउ दू झन टूरा हे? मइके के। ए! 112 फोन लगा दे, कत्ल हो रहा है यहाँ की। लाठी दे दे रे। तहूँ जांगड़े भैया, एक ठो दे लाठी, कहाँ हे गा? ये सही से देथन। दे, दे सरपंच। एक गलती से निकल गया। गलती से नहीं, मार खाने बीच सेंटर में मार मार निकल गया, गलती से निकल गया। कोन हे? तभे एक झन टूरा ल देखथंव, ठाड़ बिलवा हे गा। त ते कोन सा मार गोरा हस गा? कोन हे? मैं श्याम कलर हूँ भाई। त बहुत आधा हो। कोन हे? मैं। तोला ऐसा दंदोरी हम। ये बताओ, दोनों टूरा ल कैसे मइके कहते हैं? कैसे नहीं कहूँ? वो लॉकडाउन में छोड़ के कमाए नहीं गे रहेस का? हैं? अउ मैं अपन मइके गे रहेंव त उंचे हूँ डिलीवरी, तेकर से मइके के निकल गे रहिस मुंह से। एक मिनट, एक मिनट। ये लाठी फेंक होती है। तो वही डर रहा। का कहे? एक बार बोल। कमाए खाए ला उहाँ नहीं गे रहेस का? लॉकडाउन में रायपुर? हाँ। ता? अरे हाँ। देख, अच्छा, लॉकडाउन में उस टाइप से रहिस हे। त कसो दोनों टूरा मइके में होए? ता? नहीं, ओखरे से दिख रहिस हे गा, नहीं, ओइसन नहीं कहूँ बाबू। हाँ, बाबू, मत के। एक कनिक जरा से प्यार से का बात करूँ त मुँह लाइट चालू कर। तारीफ बस कर रे पत्नी के। आप मोला नहीं कहत, आप मोर महतारी बहिनी हो। एकर ऊपर। अरे तैं ज्यादा हंसी मत करे कर, नहीं ते दुनिया ह लजा जाही। ए नदिया ला छेक छेक के रखे हंव, माँ कसम तउनो एक दिन बोहा जाही। ए, देखा था कैसे हंसत? ए, आगू डहर ला देख। एकर तारीफ मैं कैसे करथंव जानथस? बाबू, कहाँ गए होगा? एती बर बैठ गए। मस्त जवानी और तेरी मुझको, अरे पागल कर गई रे। और तेरी नजर की बिजली मेरे इस दिल पे गिर गई रे। मस्त जवानी, राजा, खा ले। मस्त जवानी तेरी मुझको पागल कर गई रे। तेरी नजर की बिजली मेरे दिल पे गिर गई रे। पागल कर गई रे, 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 पागल कर गई रे। लाइन गोल हो गए का वो? कैसे बुगबुगाथे हमर घर के लाइन ह वो? तोर आवाज ला सुन के लाइन घलो बंद हो। लाइन ह नहीं काटत हे, सरपंच ह काटत हे। अनदेखना हे। आज के बाद बोला ढाकली करना शांति। एक दिन अगर, हाँ, ऐसे एक बार कहूँ अगर स्त्री के सिर ह ऐसे खुला हो जाथे ना, तो पति के अवंगा ह एक दिन कम हो जाथे। दाई, शादीशुदा बहिनी मन होत हे, मन जरूर देख ले हो। एक बार कहूँ पल्लू ऐसे हट गए, तो मान के चलो, पति के अवरदा ह एक दिन कम होथे, त के बार खुल्ला करथन, तेला बता। के बार होथे, तेला बता। त गिनत थोड़ी रहूं मैं, हाँ। कोन ह? काबर नहीं गनबे? अरे कभी कभी तो देखे कर, अरे मोहब्बत ऐसी ही नहीं होती मेरे दादू, अपनी जिंदगी में भी रोना पड़ता है। हम आपके लिए मरते हैं, ना जाने ये दुनिया किस किस के लिए मरता है। तो कम से कम एक बार मोर लिए तो मर ले कर। देख ले, मुंह ला कइसे अइंठथे। ए नहीं अइंठथे, सरपंच अइंठथे। ईमान, कुछ बोलत नहीं। सरपंच के बारे में कुछ मत बोल, बता दे। कहाँ सरपंच ह गा? हाँ, नहीं आए। काली जुवार एला छोड़ के जाहूं। भले दूसर बिहाव करे लग जाए मोला। काबर? कोन ह? नहीं करना है बिहाव विहाव। नहीं करना है? हाँ, तो फिर गो आउट। नहीं, मत जाना। चाय बनाथे, अच्छा। कोन कोन पीथव दीदी चाय? भैया मन चाय पीथव का? नहीं पिया? नहीं पीना चाहिए। त? हाँ, देखा था। चाय पीबे? कोन ह? ते आ। चाय नो हे वो चालू, ये दुनिया पर गे ओखर चक्कर मा, देश बर्बाद होगे, घर के पूंजी सिरागे शक्कर मा। कोने चाय पीही गा? अभी आधा रात के का कथे, "ए, चार झन सगा आहे," कथे। कुछ बोलत रहे का? नहीं। नहीं बोलत रहे। लगत हे तोर दिल में। नहीं बोलत। ए, हंसथे त कइसे मोला एकदम अजीब से लगे लगे। एकर हंसी अब्बड़ सुघर हे ना। माँ कसम। ये क्या बात है। अरे तेरी चेहरा पर मर गया मैं, अब दीवाना बन गया हूँ। क्या कहे वो समय अलग था, आज का समय अलग है, मैं तेरा ही परवाना। नहीं छुआऊंगा। ऐसे कैसे काबर समझ सकते? ये हाथ ह ना ओखरे ऊपर उठथे, जेला हम चाहथन। तेरी बेवफाई का शिकवा करूं तो ये मेरी मोहब्बत की तौहीन होगी। तेरी बेवफाई का शिकवा करूं तो ये मेरी मोहब्बत की तौहीन होगी। कैसे करथस? काय? एहू मन कथे, देख के प्रमोद भाई। अरे ये मोर गोला, नहीं तो छोड़ा तोला। अरे ये मोर गोला, नहीं तो छोड़ा तोला। चल जाबो दुनो झन भगा के। एक कोन गाँव हे? कोन गाँव हे? मैं का जानहूँ, तैं पूछ ना। कोन गाँव हे गा? हे भगवान, एला सद्बुद्धि दे घासीदास बाबा। ए कोन गाँव तेला घला नहीं जानत? नहीं जानो। एको ठो मात्रा नहीं लगे गाँव हमर। हाँ, ले बता दे, 100 रुपये इनाम हे, मोर ढले 200 रुपये इनाम। ए अभी इच्छे धर, चल, चल बोल। हाँ, ए दे, बता देबे तब इच्छे दे। कोन गाँव हे? तल लहू अमरंजन घुमा के वो, कवर्धा घुमा के, तल लहू अमरंजन घुमा के वो, कवर्धा घुमा के। अरे ये मोर गोला, नहीं छोड़ो तोला। अरे ये मोर गोला, का होगे तोला, चल जाबो दुनो झन भगा के। नहीं जाना है मोला तोर साथ। हाँ? नहीं जानता मैं, हाँ। तल लहू अमरंजन घुमा के वो, कवर्धा घुमा के, तल लहू अमरंजन घुमा के वो, कहाँ है? खैरागढ़ घुमा के। पूरन, पूरन भाई, भाव बक्से के मासो के अमली फटे लचपटी तोर ऊपर हे मया। ये मोर गोलैची भेजत कपकी तोर ऊपर हे मया। हाँ, आसो के अमली भीतर कपकी तोर ऊपर हे मया। ये मोर गोलैची भीतर कबड्डी, तोर ऊपर कहाँ ओला मढ़ा दे। यार ये मोर गोला, नहीं छोड़ंव तोला। ये मोर गोला, नहीं तो छोड़ंव तोला। चल जाबो दूनों झन भगा के। ए मितान, ए हा सरपंच हे लोहारा ब्लॉक के, माँ कसम। अउ देख ले, ए हा नाचे ला आथे सारा बेटा। नहीं, हमर कैसे करबे गा? मजाक कर दे भाई। लोहारा के होगा गंडई के, गंडई के। आय? गंडई के। हाँ गा, गंडई के, लेकिन लोहारा ब्लॉक गंडई लगते रहिथे, लेकिन सरपंच ये हे अउ ए सरपंचिन। अउ मैं हा नानकन सारा। नहीं यार, फिर वही बात। अरे भाई, स्कूल में लइका मन ला पढ़ाथे तेन म तो कम से कम बाप होथे ना।